छत्तीसगढ़ म लोकसभा चुनाव के तीसर चरण के प्रचार अभियान अब एकदम चरम म पहुंच गए हे। यही कड़ी में आज सारंगढ़ बिलाईगढ़ जिला में भारतीय जनता पार्टी और कांग्रेस के बड़े नेता मन के आम सभा होइस। सारंगढ़ के पुराना हटरी इलाका में भाजपा के उप मुख्यमंत्री अरुण साव, कृषि मंत्री रामविचार नेताम और भाजपा के राष्ट्रीय महामंत्री विनोद तावड़े के आम सभा रहिस। ये तीनों नेता मन मतदाता मन से अपील करिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में तीसर घाव एनडीए और भाजपा के सरकार दिल्ली म बनाना हे। एखर सेती छत्तीसगढ़ में 11 के 11 सीट म भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन ला जीत दिवाए के संकल्प लेना हे। दूसर कोति, जवाहर भवन मेला मैदान में कांग्रेस के प्रदेश प्रभारी सचिन पायलट के आम सभा रहिस। वो ह पार्टी के प्रत्याशी डॉक्टर शिव डहरिया के समर्थन में जनसभा ला संबोधित करिन। ए मौका म सचिन पायलट ह किहिन कि भारतीय जनता पार्टी ह अपन 10 साल के कामकाज में किसान, मजदूर, युवा, बेरोजगार समेत अलग-अलग वर्ग के साथ में वादा खिलाफी करे हे, लेकिन कांग्रेस ह पांच न्याय ला लेकर के जउन चुनाव लड़त हे, वो पांचों न्याय के घोषणा ला सरकार बनते ही तत्काल पूरा करे जाही। एमे किसान मन के कर्जा माफी और महिला मन ला साल भर में 1 लाख रुपया उनकर बैंक खाता में जमा कराए के घोषणा सबसे महत्वपूर्ण हवे। ये आम सभा में प्रदेश कांग्रेस के पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।